ठीक भइले भैया ठीक भइले ठीक भइले भैया ठीक भइल मिथिलेश से मंजित के जोड़ी जीत गई। ठीक भइले भैया ठीक भइल ठीक भइले भैया ठीक भइल मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। सगरी चौलवन के गोलल नहीं दाल हो गोलल नहीं दाल हो गोलल नहीं दाल हो गोलल नहीं दाल हो। जितना चुगला रहे सन वोट एने के उन्हें बिगाड़त रहे सन लेकिन बिगड़ल है ना कितना स्वाभिमानी झंडा लेके घूमत रहे सन। और वे खिसियाई लख जे मंजीत सिंह के काम धेनु बुझ के एकदम दूध टानत लख। सगरी चुंगलवन के गोलल नहीं दाल हो गोलल नहीं दाल हो गोलल नहीं दाल हो। पूरा चुनाव में देखौले अपन चाल हो देखौले अपन चाल। सपनी वाला चाल सगरी चित भइल सगनिया वाला चाल सगरी चित भइल मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। सपनी वाला चाल सगरी चित भइल सपनी वाला चाल सगरी चित भइल मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। जे लूटत रहे उहे रहल हो नाराज हो रहल नाराज हो। जे लूटत रहल मंजीत बाबू से उहे नाराज रख। जे मंजीत बाबू से हम पूरा माल खात लख उहे पूरा नाराज बा उहे लालटेन के वोट मांगल। जे लूटत रहे उहे रहल नाराज हो रहल नाराज। तुरे के चहलक सनातन के समाज हो सनातन के समाज सनातन के समाज हो। विरोधियन के सुन के तकलीफ भइल विरोधियन के सुन के तकलीफ भइल मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। पूरा बैकुंठपुर बरौली में बाजी अब बधाओ हो बाजी अब बधाओ बाजी अब बधाओ। बैकुंठपुर बरौली में बाजी अब बधाओ हो बाजी भर गई 2020 वाला घाव हो 20 वाला घाव 20 वाला घाव हो 20। तब भइल का दोनों घर के भेदभाव मिट गई। कौन दोनों घर ओने देवापुरा ने बैकुंठपुर मिथिलेश तिवारी या मंजीत सिंह के दुश्मनी मिट गई। दोनों घर के भेदभाव मिट गई। दोनों
स्वर के भेद भाव मीत गई, मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। ठीक भइले भैया ठीक भई, ओ ठीक भइले भैया नीक भई, मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई। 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 मिथिलेश मंजित के जोड़ी जीत गई।